धर देख साला, कतका कन बिजली बिल आहे तेला। तोर ददा ह बइठे इहां पटाए बर। कय घांव चेताए हंव तोला, नहाए के बेर टुल्लू पंप ला चालू करके झन छोड़े कर। पहिली बाल्टी म भर ले कर, तेकर ले नहाए कर। फेर तैं तो साला चड्डी तक ला धोए बर टुल्लू पंप ला चालू करथस। त का निपोर बर बिजली बिल ह कम आही? अउ ये तोर डौकी ह कम नइ हे, छुछमुही लेके ह। सोझे चुंदी ल सुखाए बर काय निपोर चांदी ले हे, ओ हेयर ड्रायर किथे तेला। तुमन के मारे बिजली बिल अतके कन बाढ़े हे। चुंदीच ल सुखोना हे त थोकन पटकू ल नी झटकारे सकत हे। अउ तहूं ह कम नी अस रे अलालिन। पताल चटनी पीसे के बेर थोकन सील लोढ़ा म पीस लेवंव कहिके कहे बर नी हे। ओतकेच म मिक्सी ल चालू करथस। तुमन सब झन मिल के मोर छाती ल मसक डरत ह। आधा के जादा तुमन के मारे मोर तबियत बिगड़ जात हे, बने बाहिर भांठा नी होय। काकर 100 रुपया गिरे हे रे? धरा जाए। कइसे, कइसे? मामा, मैं पहिली देखेंव त मोरे। महूं देख डरे हंव, 50 महूं ल देबे। तोला काबर दहूं बे, साले लफाड़ू। एक साथ देखे हन, अद्धी अद्धा ए। काय के अद्धी अद्धा बे? एक पइसा नी देवंव, का कर लेबे? मोर से चलाकी। अब तो बेटा, ये पइसा तोर होय न मोर। हे गा दुकान वाला, रान निपोर तहूं लकरे धकरस। अब समझ आइस। के पइसा लेबे बता? तैं ह 70 रुपया दे दे। 100 के आधा त 50 होथे। 20 रुपया मोला गारी देहेस, तेकर सेतिर। तोला 70 दिहां त मैं काय पाहां? ए गा दुकान वाला। ले चुप सारा चुप, ले लेबे। बइहा गे हस का रे टूरी? इहां घर म तोर बर टाइल्स लगवाए हन, सोफा ले हन, झूमर लगवाए हन, अउ तें ह इहां कुकुर खोंदरा म रइहां कहत हस। तें ह कुछु कहि ले गा, मैं ह रइहांच। कुकुर खोंदरा म रहई मोला बने लागथे। तोर घर म मैं रहिबे नी करंव। चुपे रहि रे, पारा परोस के मन देखही त काय कही? अतका बड़ घर बनवाइस बंगला असन, अउ ओकर बेटी ह कुकुर पीला संग रहिथे। मोला कोकरो से कोई मतलब नी हे बाबू, मोला जिहां बने लागथे तिहां मैं ह रइहां। हमर इज्जत ला तो तें ह पूरा कुकुर लेड़ा म सान देबे लागत हे। पूरा गांव म हमर इज्जत के चोरो बोरो हो जही। नहीं, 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 तोला नइ रहन देवंव मैं उहां। तें कुछु कहि ले बाबू, मैं उहेंच रइहां। अपन चुन्नू मुन्नू ल अलग होके मैं नइ रह सकंव। मैं तोर दाना पानी ल बंद करवा दिहां। सहि जहां। तोर ब्यूटी पार्लर ल बंद करवा दिहां। सहि जहां। तोर मुड़ी सुद्धा पंखा म ओरमा दिहां। सहि जहां। तोर कुकुर पिला ल रद्दा म फेंकवा दिहां। एला नी सहंव मैं हा। जात हंव मैं, ओमन के नाश्ता के समय होथे। चार हाफ चाय अउ कुकुर वाला बिस्कुट भेजवा देबे हमन बर। अकेल्ला म पाके मोर मेछा ल दंदोरेस तें ह। जात हंव मोर बाबू ल बताहां, देख लेबे। त देख डारा जी हो वीडियो ला, अउ बने लागिस धन नहीं। अच्छा लागिस होही त ऊपर म लाइक के बटन हे, ओला छू भर दहा तहां नी लागे। अउ ओकरेच बगल म या मोट के सब्सक्राइब के बटन हे, उहू ल दबा दिहा। अब लाइक अउ सब्सक्राइब हो गे हे त शेयर तो करबेच करहा, है नहीं? लेवा त राम राम, जात हंव, अगले वीडियो के तैयारी करे बर लागथे गा।